बेमेतरा जिला के संडीगांव स्थित प्रसिद्ध सिद्धि माता मंदिर में आज एक महिला के मंगलसूत्र चोरी होए के मामला सामने आइस। पुलिस ह तत्काल कार्रवाई करते हुए ए घटना में शामिल तीनों आरोपी मन ला गिरफ्तार कर ले हवय। इस संबंध में देवरबीजा पुलिस चौकी के अधिकारी मन डहार ले बताए गे हे कि महिला के मंगलसूत्र केवल भीड़ भाड़ के कारण ही चोरी होइस हे। ये आरोपी मन लगातार ऐसे जगह में मौजूद रथे, जहां खासतौर से महिला मन भीड़ भाड़ के इलाका में देवी दर्शन करे बर आजकल नवरात्रि के बेरा म मंदिर जावत हें। यही भीड़ के फायदा उठा के महिला मन ला चकमा दे करके उनकर पहने में गहना ला चोरी के अंजाम देवत हें। ए घटना में इस्तेमाल करे गे कार ला भी पुलिस ह जब्त कर ले हवय। उहें तीनों आरोपी मन ला गिरफ्तार करके जेल भेज दे गे हे। एसडीओ पुलिस मनोज तिर्की ह घटना के जानकारी दीन। देवरबीजा चौकी क्षेत्र स्थित संडी सिद्धि माता मंदिर में 29 मार्च 2024 को परपोड़ी से एक परिवार आया हुआ था, जहां पूजा दर्शन करने के दौरान उनका मंगलसूत्र किसी ने अज्ञात लोगों ने चोरी कर लिया था। इसके पश्चात अपराध पंजीबद्ध कर जांच कार्रवाई की गई और साइबर सेल के माध्यम से एवं राज्य में हमने इस बारे में पतासाजी की, जो पता चला कि जांजगीर चांपा में, सीसीटीवी फुटेज की भी सहायता ली, जो पता चला कि जांजगीर चांपा में कुछ महिलाएं रहते हैं, जिन्हें बेमेतरा पुलिस के द्वारा लाकर पूछताछ किया गया, जिन्होंने अपना जुर्म कबूल किया और उनके पास से एक मंगलसूत्र बरामद हुआ है और घटना में प्रयुक्त कार भी जब्त किया गया है। यहाँ इसमें कुल तीन आरोपी गिरफ्तार कर जेल भेजे गए। उनकर कहना रहिस कि नवरात्रि के बेरा म मंदिर के आसपास सुरक्षा बढ़ाए बर भी निर्देश दे गे हे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज।